एक टिकली कहीं नी लाहे। हाँ बाबूजी। मालिक मोला चोरी के इंजाम लगा के घर ले निकाल दिस तुलसी। आज ओ ठाकुर साहब घर काम करत करत तोला 15 साल हो गे बाबू। आज तोला चोरी के इल्जाम लगा दिस बाबूजी। हाँ तुलसी। बाबूजी। हाँ तुलसी। कोई बात नहीं बाबूजी, आज तोर चोला में दाग लगा दिस गा, लेकिन ये दुनिया से सच्चाई अभी गे नहीं हे बाबूजी। एक दिन अइसे समय परही बाबूजी, अरे ठाकुर साहब ला अपन महल अटारी धन दौलत के इतना घमंड हे, इतना अभिमान हे। एक दिन अइसे समय आही, ओकर अभिमान के अंत हो जाही बाबूजी। हम गरीब आदमी ओकर का बिगाड़ लेबो तुलसी? बाबूजी, हमन गरीब जरूर हन गा, लेकिन हम सच्चाई से बाहर नहीं जान बाबूजी। बाबूजी। हाँ तुलसी। ते मोला फोन करके रईपुर शहर से वापस बुला हस गा। हाँ तुलसी। लेकिन मोला रईपुर शहर अभी तुरंत वापस जाए लगही बाबूजी। ते अभी आहस बेटा, वापस जाए के बात करथस। हाँ बाबूजी। ये गांव वाले मन ला देखत हस? देखत हंव बाबूजी। जम्मो झन मन ह कमाए खाए बर शहर जा कमात हे, खात हे। हाँ बाबूजी। हमू मन ह कमातेन, खातेन, माई पिला जातेन, अइसे कि कथों बेटा। बाबूजी। हाँ तुलसी। अच्छा बात ला सोचे हस बाबूजी। अरे परदेस में जातेन, बनी भूती ला करके अपन जीवन ला चलातेन कहत हस। आज उही बनी भूती ला करके आज ते मोला रईपुर शहर में पढ़ात हस बाबूजी। हाँ बेटा। आज तोर बेटा अगर एक ठो पेपर नहीं दिलाही बाबूजी, ये तोर तुलसी के भविष्य खराब हो जाही बाबूजी। मोला जान दे बाबूजी। तुलसी। हाँ बाबूजी। ते जहुँच कथस बेटा। हाँ बाबूजी। तोर माँ से मिल ले एक बार। हाँ बाबूजी। तुलसी के माँ। का हे तुलसी के बाबू? तुलसी आ हे, तुलसी से मिल ले। तुलसी आ हे? हाँ। तुलसी। हाँ माँ। सुनत हस बेटा? काय माँ? मैं का सुनथों बेटा? का बात हे माँ? तोला तो एक दिन नहीं होय रईपुर शहर ले घर आए। हाँ माँ। ते कथस रईपुर शहर जाहूँ कथस बेटा। हाँ माँ। सुनत हस तुलसी? काय माँ? अइसे तोर का काम पड़ गे हे बेटा, कि तोला दोबारा रईपुर शहर जाए ल पड़त हे? माँ, मैं रईपुर शहर कोई काम करे ला नहीं जात हंव माँ। हाँ बेटा। ते तो मोला रईपुर शहर में पढ़ात हस ना। पढ़ात हंव बेटा। आज तोर बेटा के पेपर बचे हे माँ, मोला जान दे माँ। मैं जल्दी लौट के वापस आ जाहूँ, जल्दी आ जाहूँ माँ। सुनत हस तुलसी? काय माँ? ते पेपर ला दिला लेबे बेटा। हाँ माँ। अब ते तुरंत जल्दी से घर आ जा बेटा। हाँ माँ, मैं बहुत जल्दी लौट के वापस आ जाहूँ माँ। हाँ बेटा। जइसे तोर बेटा के पेपर खतम होही ना माँ, हाँ गा। मैं तुरंत वापस आ जाहूँ माँ। हाँ तुलसी। मैं जात हंव माँ, पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटा। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटा। माँ। काय बेटा? जब तक तोर बेटा ये गांव के अंगना में पाँव ला नहीं रखही माँ, हाँ तुलसी। ये घर के डेरा ठेला मत छोड़ दे माँ, मत छोड़ दे माँ। आज ते हमर माँ बाप के सुरता ला रखे रहिबे बेटा। हाँ माँ। अउ ते ये घर में जल्दी पाँव ला रख लेबे बेटा। हाँ माँ, मैं जल्दी लौट के वापस आ जाहूँ माँ। हाँ तुलसी। मैं जात हंव माँ। ले जा बेटा। वाह रे ठाकुर, आज ये गरीब आदमी का बिगाड़ करिस हे बेईमान, जेला ते घर से बेघर कर दे। संगवारी हो, मैं तो मोर माँ बाप करा झूठ बोल के निकल गेंव कि मोला रईपुर शहर जाना हे कहिके, लेकिन नहीं संगवारी, मोला सबसे पहले ठाकुर के हवेली में घुसना हे। तैयार रहना ठाकुर, ये तुलसी कुमार तोर हवेली अउ तोला बर्बाद करे बर आत हे। लेकिन ओकर से पहली मैं माला से वादा करे हंव, माला, काली नदिया के तीर में तोर से 4 बजे मिले बर आहूँ कहिके। माला मोर इंतजार करत होही। सबसे पहले जाके माला से मिल लेथंव, ओकर बाद ठाकुर अउ ठाकुर के हवेली ला बर्बाद कर दूहूँ। चलथों संगवारी हो। ए चपरासी। का ए? इधर आइए। का प्यार से बोलथस? वहाँ पे क्या कर रही थी? हैं? वहाँ पे क्या कर रही थी? अरे, ड्यूटी करत हूँ, बैठे रहे हूँ। चपरासी। ओए। मैं थोड़ा काम से बाहर जात हूँ ना। ये दे। तोर भैया हा हमन ला कुटकुट ले छरत हे, काम से बाहर जाए। पागल इडियट, वैसी काम के लिए नहीं जा रही हूँ, थोड़ा अलग काम है। का काम है? मैं ना ब्यूटी पार्लर जा रही हूँ ना। ए मुनीम, टीवी बनाए जाहूँ का देखा? टीवी बनाए ला। उड़ गए त। हाँ, हाँ, ओकरे से। पागल इडियट। काय? ब्यूटी पार्लर नहीं समझते? हाँ, हाँ। मेकअप वेकअप करवाने वाला दुकान। तो? अच्छा, मैं जान डरे हूँ। वो एला रोकवात जा। बिरोनी ला? हाँ, जा। सुन ना। ओ तेहा रापा लाबे जा, मैं बनात हूँ। रापा को लाएगा रे बेवकूफ, उसको तो रेजर पत्ती में मैं बना दूंगा जी। पागल इडियट, वो तो लेडीज लोग बनाते हैं। अउ हमर मन से बनाबो नहीं? नहीं, नहीं बनेगा। गुदगुदासी लगी का? पागल इडियट, ले ना चपरासी, मोला जान दे ना। वाह। अब्बड़ लेट होथे चपरासी। सुन ना। हाँ। अब मोर बर का लाबे? देखे खबरा ला। खाहूँ तभे जीहूँ। का खाबे ले बता? मोर बा बीज खोदरा लाबे। ये क्या होता है बीज खोदरा रे? ओ ते जान। क्या होता है मुनीम? हैं? क्या होता है ये? वो तोला पूछत त ते बता। क्या होता है बताइए? ठीक से जान। कैसे रहते हैं? अच्छा हाँ, जलेबी। हाँ, हाँ। गुलाब जामुन। हाँ, मैं डोकरा हूँ, खाऊँ। अच्छा, बीच में पोंडा रहता है वो वाला? हाँ, हाँ, हाँ। अच्छा हाँ, नड्डा। हाँ, मैं गेदा लइका हूँ, नड्डा। कैसे लगथे वो? मीठा, मीठा। हाँ, बालूशाही कथस का? ओला ना, हमर डौंडी लोहारा डाहन का कथे बताओं? का कथे? बुल्लू साय कथे। पागल क्या? वैसे कोई बोलता है? बालूशाही, हाँ, बालूशाही, बालूशाही। अच्छा, के किलो लाहूँ ता? अब अतिक झन बैठे, वहाँ डहन ला गिनत आत हूँ, रुके, 100, 150, 250, 300, 725, 1, 2.5। ते है ना? हाँ। ये डायरेक्ट तीन कट्टा मंगवा ले ना। नहीं, तीन कट्टा कम पड़ी। ते है ना, मात्र 10 रुपया के लाबे। सबो झन ला पुर जाही? मैं पुरो डारहूँ, टेंशन मत ले। ठीक है ना। ए मुनीम जी, ते कुछु नहीं खा? ओ हाँ, गोबर ला देबे, गोबर ला खाथे। अउ कैसे करही? हाँ, मोर छेना थोपही। नहीं, तसमई बना खाथे ओ हा। नहीं, तेखर ले ना एक काम करथों। हाँ। एखर बर ना काड़ी मिठाई लाहूँ। हाँ। उच ला बने चुचरथे ओ हा। मैडम, का मैं नानचुन लइका हूँ, काड़ी मिठाई चुचरूंगा जी? अच्छा मीठा लगता है ना? मीठा चीज नहीं सुहाता मेरे को। तो क्या खाओगे? एक काम करना। क्या चीज? मेरे लिए ना, हाँ। चोकोबार लाना, चोकोबार। उसको तो भी चुचरना पड़ता है पागल। अरे लेकिन चुचरे चुचरने का तरीका होता है ना जी। ऐसे ना। वो कड़ांक से बाजता है। ये लुदुर लुदुर मस्त। ऐसे। के ठन लाहूँ? हैं? के ठन? के ठन लाबे? एक काम कर। हाँ। एक ठन लेबे। हाँ। आधा ल ते चुचरबे, बाकी तेन मोर बर लाबे। ऐसे ना। ले ठीक है, मैं जात हूँ ना। जाओ, जाओ। बाय चपरासी। बाय। बाय मुनीम। Good night. फेर आए बाय मत कहे कर, बता दो। क्या? क्या आए बाय बोलती हो? बने तो बोल रही हूँ ना। क्या बोला? उसको चपरासी बोली, आपको मुनीम। तो क्या बाय, बाय, बाय के बोल रहा था ना? तो जा रही हूँ करके बाय बोल रही हूँ ना। हाँ, तो सीधा बोलो ना, I love you करके। पागल है क्या? शकल देखियो आईने में। अरे क्या, बच्चे को भी प्यार करता है तो I love you बोल दो, क्या होता है उसमें? पागल इडियट, उसको वैसे ही हर कोई को नहीं बोलते। अच्छा, अच्छा, आप पढ़े लिखे हो, ज्यादा जानते हो जी। ठीक है, मैं जा रही हूँ ना। जाओ, जाओ। बाय। हाँ। ए मुनीम। क्या है? ए हा ब्यूटी पार्लर नहीं जात हे। कहाँ जात हे? काली टाइमिंग के है, 4 बजे। 4 बजे, हाँ, अच्छा। नदिया के तीर। ओ, अभी कितना बज गया रे? अभी 1 बज रहा है। अभी तो 8:45 हुआ है का रे? घड़ी च नहीं पहिने हों जी। तो कैसे, हम लोग को भी जाना पड़ेगा? चलो, चलो, जाना ही पड़ेगा भाई। पीछे पीछे? पीछे पीछे जाएंगे। चलो। चलो, चलो। चलो संगवारी हो, मैं 4 बजे तुलसी ला मिले के वादा करे हों, अउ तुलसी यहाँ नजर नहीं आत हे। ये तुलसी मोला धोखा तो नहीं दे दिही भगवान? ये प्यार करके मोला छोड़ तो नहीं दिही? कैसे अतिक बेर ले नहीं आए हे? ये मोला झूठ बोले हे तइसे लगथे। इसने करना रहिस त काबर मोला मया जाल में फंसाए बे तुलसी? ए तुलसी, ते आ जा ना तुलसी। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छुटा के फरार। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छुटा के फरार। का जादू तैं हा चलाए रे, मोर सुध बुध ला बिसराए रे। का जादू तैं हा चलाए रे, मोर सुध बुध ला बिसराए रे। लगे रे तू तोरे गोरे वाह माला, ते तो मोला 4 बजे के समय बताय रहे माला कि तुलसी तोर से मिले बर 4 बजे आहूं, 4 बजे। आज ये तोर तुलसी तोर 4 बजे के इंतजार करत हे माला। अरे ते केदे रास्ता, केदे डहर, केदे तरफ से आथस बे माला? ते जल्दी आ जाते माला। ये तोर तुलसी, ये तोर तुलसी तोर अगोरा करत हे माला, ये अगोरा। वाह रे मीठ लबरी, आज ये तुलसी के साथ वादा करके तुलसी के वादा ला भुला गे माला, भुला गे। कैसे तड़फत हे रे चपरासी? ते जल्दी आ जाते माला। ये तोर तुलसी, ये तोर तुलसी तोर बिगर एक पल नहीं रह सके, एक पल। वाह मीठ लबरी, आज ये तुलसी ला अच्छा धोखा दे माला, अच्छा धोखा दे। मैं तो तोर साथ का का सपना नहीं सजाय रहेंव माला। आज ये तुलसी के सपना ला अधूरा कर दे, अधूरा। ते आ जा ना माला, ते नहीं आबे माला, ये तो तुलसी, ये तो तुलसी तोर बिगर तड़प तड़प के मर जाही माला, तड़प तड़प। आ जा माला, ते आ जा माला, माला। का करबे, टूरा ह टूरी के प्यार में एती वेती ला झांकत हे। का करबे, टूरा ह टूरी के प्यार में एती वेती ला झांकत हे। टूरी नहीं आथे, का करबे, टूरा झांकत हे। चपरासी, ओए। इसी को तो बोलता है रे। क्या? दोस्ती में दोस्त ही दोस्त का खुदा होता है। वाह, वाह। अरे दोस्ती में दोस्त ही दोस्त का खुदा होता है। एहसास तो जब होता है चपरासी, हाँ, हाँ। जब दोस्त ही दोस्त से जुदा होता है। होता है। वाह माला, ते आ जा ना माला। अरे ये तुलसी के मया ला मया समझ के नहीं आबे। अरे तुलसी के मोहब्बत ला बेवफा समझ के आ जा, बेवफा। वाह रे बेवफा, आज ये तुलसी के दिल में मया ला जगाए काबर माला? ते आ जा माला, ते आ जा ना माला। प्यार झूठा सही दुनिया को दिखा दे, प्यार झूठा सही दुनिया को दिखा दे। किसी और से मिलने के बाद, किसी और से मिलने के बाद, आजा, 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 आजा। मैं ये नहीं कहती कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना। आगे का रे? प्यार झूठा सही दुनिया तो, प्यार झूठा सही दुनिया तो, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। पानी रे पिए, पियती भर ले, दोष डारी झन टूटे, पियती भर ले मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा तोर बोली बचन मोला मोहि डारे। एती ये मन ह मरत हे, अउ ओती ते ह मरत हे। चपरासी, मैं शादी कर रहा हूँ करके सपना देख रहा था रे। इसी को तो बोलता है चपरासी, बेवफा को वफा मिलता नहीं। जी, जी। दर्द मिलता है मगर दवा मिलता नहीं। वो तो सही बात है, दवा नहीं मिले तो आधा पाव मार। ए माला। हाँ, तुलसी। सनन धरे, सनन। सनन खाबे, शरम लगथे तोला? ए माला। हाँ, तुलसी। सुनत हस माला? का होगे? अरे, ते तो मोला 4 बजे के समय बताय रहे माला। अउ ते अभी आथस माला, ते अभी आथस माला। सुनत हस तुलसी? हाँ माला। आज मोर से गलती होगे, मोला माफ कर देना तुलसी। ए मुनीम, मोरो से गलती होगे आज। तो कैसे करों मैं? हाँ? हैं? एक काम कर, चूना धरे हस? धरे हों ना। त ले रमांज। दे। ए माला। हाँ। आज ये तुलसी ला वादा करिस, वो वादा के तोला सुरता नइ आइस माला।